भैया होखी ना सहैया रंजित सिंह के जितावे के बा बिस्कुट पर बटन दबावे के बा 100 तेरे एकमा विधान सभा के सनबा हवे के बा विधानसभा क्षेत्र से रंजित भैया हमार लड़ रहा बानी जेकर चुनाव चिन्ह बिस्कुट छापबा जेकर क्रमांक संख्या 9 नंबर पर बटन दबा के रंजित भैया के विजयी बनावे के बा। गरीब के नेता कैसा हो रंजित भैया जैसा हो जे गरीबी से गुजरल उहे जानी गरीबी के हाल हाजे गरीबी से गुजरल उहे जानी गरीबी के हाल बेरोजगारी खत्म होई मौका दिहे रखी हो विश्वास टूटी नहीं आस तोहर उन्हीं के विजयी बा नावे के बा विधानसभा क्षेत्र से रंजित भैया हमार लड़ रहा बानी जेकर चुनाव चिन्ह बिस्कुट छापबा जेकर क्रमांक संख्या 9 नंबर पर बटन दबा के रंजित भैया के विजयी बनावे के बा। गरीब के नेता कैसा हो रंजित भैया जैसा हो क्षेत्र के अपना मान बढ़ावे दीन के वोट क्षेत्र के अपना मान बढ़ावे दीन के वोट सुख दुख में ही साथ रह सही नहीं के करी सपोर्ट विनती सुनी एक बार प्यार अपनी नहीं पर बर सावे के बाद संवरिया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बरहिमा मोड़ गोपालगंज।